अस्सलाम वालेकुम नाजरीन कोरोना के हवाले से पूरी दुनिया परेशान है। सबसे पहले तो हमें दुआ करनी चाहिए कि अल्लाह पाक हमें इस मर्ज से महफूज रखे और पूरी दुनिया में दोबारा अमन व सुकून आ जाए। उसके बाद आते हैं हम इलाज के बारे में। तो कोरोना जो वायरस है उसके बारे में मैं कोई डॉक्टर तो नहीं हूँ, मैं कोई आपको दवाई बना के देने वाला नहीं हूँ, लेकिन ये बात इतनी अहम है कि 99% आप जो है इस बीमारी के ऊपर काबू पा सकते हो। इसके लिए मैं एक कहानी आपके सामने रखूंगा। एक ऐसी लड़की जो बहुत सख्त बीमार थी और जिस हॉस्पिटल में वो थी, जिस कमरे में थी, उस कमरे में एक खिड़की थी और खिड़की के बाहर एक बेल लगी हुई थी। अब लड़की ने अपने दिमाग में एक चीज फिक्स की कि जब तक इस बेल के ऊपर पत्ते रहेंगे तब तक वो जिंदा रहेगी, और जब इसके सारे पत्ते झड़ जाएंगे तो वो फौत हो जाएगी, मर जाएगी। यूं ऐसा हुआ कि आहिस्ता आहिस्ता पत्ते गिरना शुरू हो गए और उसने भी अपने दिन गिनना शुरू कर दिए। डॉक्टर बहुत परेशान हुए कि आखिर क्या ऐसी वजह है कि ये दिन ब दिन और ज्यादा बीमार होती जा रही है। एक दिन जब डॉक्टर जो है उसके कमरे में आया तो उसने गौर किया कि लड़की जो है वो हमेशा बाहर देखती रहती है और उसकी नजर जो है उस बेल के ऊपर पड़ती है। उस रात उस बेल के ऊपर सिर्फ एक पत्ता रह चुका था और उस लड़की ने दिमाग में फिक्स कर लिया था कि अब 1 या 1.5 दिन मेरे पास है, उसके बाद मेरी जिंदगी खत्म हो जाएगी। यूं जब रात को उस लड़की की आंख लगी, डॉक्टर इसी कोशिश में था कि उसकी आंख लग जाए तो वो कुछ कर पाए। तो यूं डॉक्टर बाहर गया और उसने वहां पे आर्टिफिशियल जो पत्ते हैं उस बेल के ऊपर लगा दिए या चिस्पा कर दिए। यूं जब लड़की की आंख खुली तो उसने क्या देखा कि पूरी बेल जो है दोबारा पत्तों से भर चुकी है और एकदम से उसके चेहरे पे खुशी की लहर दौड़ गई। उस लड़की को यूं लगा कि अब वो दोबारा जी सकेगी, अब उसके पास काफी दिन मौजूद हैं। और यूं आहिस्ता आहिस्ता डॉक्टर्स क्या देखते हैं कि वो लड़की ठीक होती गई और मुकम्मल तौर पर सेहतयाब होगी। इसी तरह ये रिसेंटली ईरान के अंदर जब कोरोना आया था तो आपने एक औरत जो है जिसकी उम्र 103 साल है और एक मर्द जिसकी उम्र 96 साल, उनके बारे में आपने सुना होगा कि कोरोना को उन्होंने शिकस्त दे दी। जब इंटरव्यू लिया गया उनसे तो उन्होंने कहा कि हमने सिर्फ एक बात का तहिया किया था और वो ये था कि हम एटलीस्ट कोरोना से नहीं मरेंगे, हम कोरोना के खिलाफ लड़ेंगे, फाइट करेंगे। कोरोना जो है उससे भी बड़ी कोई ज़ात है और वो हमारा रब है, अगर वो ना चाहे तो कुछ भी नहीं हो सकता। और यूं उन्होंने फाइट किया, वो लड़े और वो बच गए। नाजरीन, मसला ये है इस वक्त कि हर तरफ लॉकडाउन हो चुका है, सारे लोग घरों में मजबूर होकर रह रहे हैं, लेकिन इसमें सबसे बड़ा जो मसला लायक है वो है डिप्रेशन का। बीइंग अ मोटिवेटर आपको मैं ये बताना चाहूँगा कि अगर आप कोरोना से लड़ना चाहते हो तो इसका बेहतरीन इलाज ये है कि कभी भी आप डिप्रेशन का शिकार ना हो। आपके दिमाग में ये चीज़ नहीं होनी चाहिए कि अब क्या हो जाएगा, सारी दुनिया लॉकडाउन हो चुकी है, स्कूल कॉलेजेस बंद हो चुके हैं, इम्तिहानात नहीं हो रहे हैं, सारी दुनिया दिन ब दिन ख़त्म हो जाएगी, ये वायरस फैल जाएगा। मुझे अच्छे से याद है कि इस तरह के सवाल मुझसे एक बच्ची ने किए जब मैं एकेडमी में था कुछ अर्सा पहले, जब तक ये स्कूल कॉलेजेस खुले थे। तो वो बच्ची मुझे रोज़ कहती थी कि सर मुझे फ्लू हो गया है, कहीं मैं फौत तो नहीं हो जाऊंगी, कहीं कोरोना की वजह से मेरा क्या होगा। देखें, जब आप अपने दिमाग में ये चीज़ बिठा लोगे कि मैं कोरोना के खिलाफ नहीं लड़ पाऊंगा तो आप अंदर से डिस्करेज हो जाओगे। उस वक्त तक इंसान नहीं हार सकता जब तक कि वो हार नहीं मान जाता। आपने कभी भी हार नहीं माननी है और स्पेशली अपने बच्चों को इस चीज से दूर रखें कि हर वक्त वो कोरोना करते रहें। आप इस बीमारी से लड़ सकते हो। इस बीमारी का इलाज सबसे बेहतरीन ये है कि आप इसके खिलाफ लड़ने के लिए तैयार हो जाओ। जो गवर्नमेंट कहती है वो तो हमें मानना ही है, चूंकि सरबराह जो कहता है वो हम पे वाजिब होता है, लेकिन हमारे अंदर की भी एक दुनिया है और उसमें हमने ये तहिया करना है कि ये कोरोना हमारा कुछ नहीं बिगाड़ सकता। जितने भी साइकोलॉजिस्ट हैं वो इस चीज को ही अब बार बार कह रहे हैं कि अगर आपने ये डिप्रेशन ले लिया, स्ट्रेस ले ली कि अब होगा क्या, दुनिया किधर जा रही है, क्या होने वाला है, क्या नहीं होगा, कोरोना ने ये कर दिया, कोरोना ने वो कर दिया, जिस तरह आप अक्सर खबरें सुनते रहते हैं, तो यकीन करें आप कोरोना से तो नहीं मरेंगे, लेकिन उसकी ये जो जहर अंदर ही अंदर आप पा रहे होंगे, आप इस वजह
سے فوت ہو جائیں گے. لیکن اگر آپ کو کرونا ہو بھی گیا ہے, میں 100% آپ کو گارنٹی دیتا ہوں کہ اگر آپ کے دل میں, آپ کے دماغ میں یہ چیز آ گئی کہ یہ میرا کچھ نہیں بگاڑ سکتا, تو واقعی میں آپ اس کے خلاف لڑ لو گے, یہ آپ کا کچھ نہیں بگاڑ سکے گا. مجھے یہاں پہ وہ امریکن ایک ریسرچ یاد آ گئی کہ ایک شخص تھا جسے سزائے موت ہو چکی تھی. اس شخص پہ ایک انہوں نے تجربہ کرنا چاہا. اس شخص کو ایک کمرے میں وہ لے گئے اور اس شخص کی آنکھوں پہ پٹی باندھ کے انہوں نے کہا کہ ہم تمہیں پھانسی نہیں دیں گے, بلکہ ہم تمہارے کمرے میں ایک زہریلا سانپ چھوڑ دیں گے اور اس کے کاٹنے کی وجہ سے تمہاری موت ہوگی. وہ بہت پریشان ہوا, کانپنا شروع ہو گیا. انہوں نے کیا کیا کہ کمرے میں اسے محسوس یوں کرایا کہ سانپ چھوڑ دیا, حالانکہ ایک شخص اندر موجود تھا, اور انہوں نے کمرے کو لاک کر دیا. تھوڑی دیر کے بعد ایک سوئی کی مدد سے 3-4 بار اس کے پاؤں پہ ایسے بار بار اس کو مارا. اس نے یوں سمجھا کہ واقعی میں اسے سانپ نے ڈسا ہے. 24 گھنٹوں کے اندر اس شخص کی موت ہو گئی. جب لیبارٹری میں اس کا خون ٹیسٹ کیا گیا تو کیا دیکھتے ہیں کہ اس کے اندر سانپ کا زہر موجود تھا. یاد رکھیں ناظرین, آپ کا دماغ, آپ کے اندر جو جتنے بھی یہ کیمیکلز ہیں وہ اس وقت جنریٹ ہوتے ہیں جب آپ سائیکولوجیکلی اس چیز کو اپنے اندر بٹھا لیتے ہو. خدارا ڈپریشن سے بچو, سٹریس سے بچو اور ہمت نہ ہارو. آپ نے اس مومنٹ میں بے شک گھر کے اندر قید ہیں, بے شک آپ کرنٹینہ کے اندر ہیں, آپ کہیں بھی ہیں, آئسولیشن میں آپ کو مجبوری ہے رہنا پڑ رہا ہے, چونکہ آپ اپنے لیے وہاں پہ نہیں رہ رہے ہو, آپ اپنوں کے لیے رہ رہے ہو, اپنے پیاروں کے لیے رہ رہے ہو. گھروں میں آپ کا رہنا اس لیے ضروری ہے چونکہ آپ کے اپنے جو ہیں وہ کمزور ہیں, وہ نہیں لڑ سکتے, آپ لڑ سکتے ہو. آپ نے لڑنا ہے اور کبھی بھی ہمت نہیں ہارنی. اگر آپ نے گیو اپ کر دیا اور دماغ میں یہ بٹھا لیا کہ کرونا مجھے کھا جائے گا, ختم کر دے گا, میرا کیا بنے گا, میرا کچھ نہیں ہوگا, دنیا کدھر جا رہی ہے, خدا را اس چیز سے بچو. دعا کرو, دعا سے بیسٹ کوئی نہیں ہے اور اس سے بیسٹ کوئی نہیں ہے کہ یو کین فائٹ کرونا وائرس اینڈ وی کین فائٹ. کچھ نہیں بگاڑ سکتا یہ ہمارا, کچھ نہیں بگاڑ سکتا. اب تک جتنے لوگ فوت ہوئے ہیں, جتنے لوگ کرونا سے مرے ہیں, اگر آپ ان کی ریسرچ کریں تو وہ لوگ تھے جو پوزیسو تھے, جنہیں ڈر تھا کہ کرونا انہیں کچھ کہہ دے گا, وہی لوگ فوت ہوئے ہیں. جو لوگ یہ کہتے ہیں کہ کرونا ان کا کچھ نہیں بگاڑ سکتا, میں گارنٹی دیتا ہوں کہ ان کا واقعی میں کچھ نہیں بگاڑ سکتا. اب اس کا مطلب یہ نہیں ہے کہ آپ گھروں سے باہر نکل جاؤ, نہیں, میں اس لیے کہہ رہا ہوں کہ سائیکولوجیکل یہ ایک بہت بڑا فیکٹ ہے کہ اگر آپ نے ہار مان لی کہ کرونا آپ کو ختم کر دے گا تو آپ ختم ہو جاؤ گے. خدارا دوسروں کو بھی موٹیویٹ کریں, خود کو بھی موٹیویٹ کریں کہ میں نے ہمت نہیں ہارنی ہے, کرونا میرا کچھ نہیں بگاڑ سکتا. میں بھی آپ سے یہی کہوں گا کہ کرونا نہ میرا کچھ بگاڑ سکتا ہے, نہ آپ کا کچھ بگاڑ سکتا ہے. کرونا سے میں بالکل بھی نہیں مروں گا, اور ساتھ دعا بھی کرنی ہے اور میرے اس میسج کو دوسروں تک شیئر کرنا ہے سو دیٹ کہ یہ کرونا ڈپریشن جو آیا ہوا ہے اس سے ہم بچ سکیں. تو دیٹس آل فار ٹوڈے. Please share this message to all. Thank you so much. Allah Hafiz.